संगवारी हो, हमन अभी बाहर पर हन थिएटर के। सीजी फन इंटरव्यू चाचा, ठीक है, हाँ, सीजी फन इंटरव्यू। तो देख सकत हो थिएटर के बाहर ये माहौल है कि बाहर पर पूरा ट्रैफिक जाम हो चुके है। मैं का बताऊँ, बहुत ही ज्यादा ट्रैफिक जाम है संगवारी हो, आप मन ला दिखाना चाहत हूँ। देख सकत हो यहाँ पे ट्रैफिक ला ऊपर करके दिखाओ, ऊपर करके। देख सकत हो ट्रैफिक जाम ला यहाँ के, बहुत ही ज्यादा ट्रैफिक जाम हो चुके हैं यहाँ। चल रहा है साइड ला। आज शाम तक आ जाही। तो देख सकत हो संगवारी हो, अतना माहौल यहाँ के ऐसे बने हुए है, एकदम एक्साइटेड है जनता मन ह देखे बर अमलेश भैया के फिल्म ला। अउ आगे तरफ बात करथन, देखथन, देख सकत हो का माहौल है आगे तरफ, ये सब में देख सकत हो पूरा ट्रैफिक जाम हो चुके है। अउ ये हमार गांव के भाई मन, कैसे लगिस रे? बने लगिस भाई, बने लगिस। हाँ। तोला? बढ़िया लगिस भाई, बढ़िया। तुमन देखे हो भैया? हाँ भैया, देखे, मस्त है। कैसे भैया पिक्चर देख रहे हो? बिल्कुल एक चौपाचौप है। चौपाचौप है। हाँ, जबरदस्त है। काकर एक्टिंग बढ़िया लगिस हे? एक नंबर ही सबो झन के है। सबो झन? हाँ, पूरा। तो देख सकत हो संगवारी हो, मैं का बताऊं, एकदम अमलेश भैया पूरा छत्तीसगढ़ में छा गे तैसे लगत हे। कैसे भैया, तोला कैसे लगिस? हमर जोहार भैया वाले से पूछथन। जोरदार, जोरदार, मतलब तहलका मचा दे फिल्म में भैया। है नहीं? तो देख सकत हो कि का बताऊं मैं यहाँ, ट्रैफिक जाम के कारण हमन ढंग से गोठ बात नहीं कर सकत हन आदमी मन से, अतेक भीड़ है संगवारी हो। तो यहाँ के नजारा कुछ ऐसे है कि फिल्म पूरा तहलका मचा रहे है पूरा कवर्धा में। आगे तरफ अउ बात करबो अंदर जाके कतेक भीड़ है का है, ठीक है। अभी के लिए बस इतना ही।